पांचम देखे। मुंड लाड लडाए देख्या हो, करे मांगता भीख हाथ में झोली ठाए देख्या हो। इन पायां नै ठा ले इब, आड़े कोर लाग ज्यागा, फेर आड़े न्यारी धूल दिखेगी। देख, किसी लगी? बढ़िया लागे सै। सुथरी लागे ना? ले, देखिए ना, इसी सफाई वाली टिकण नहीं देगी मन्नै कती भी। हाय, सारे घर में पोछा लाग जाएगा, आड़े कुर्सी नीचे रह जाएगा फेर। तन्नै दिखता कोना, मैं नेल पेंट लगाण लाग रही हूँ। जो बेड पे बैठ के ला ले। ना, जो ज्ञान मन्नै आड़े इस डाइनिंग टेबल पर हो, ना बेड बूड पर ना कर। मुंह मत मारै, पोछा नै घणी स्याणी मतना बणै, समझ गई? ठा ले फेर पायां नै ऊपर। माँ आगे कह दूंगी। आई है चाल कने। ले। इसी तो मेरी भी ना, जिसी बन के दिखाओ मेरे आगे। घणी चाली मत पाक्या कर तू। अच्छा। वो तो मैं सूं ए। वो देखी। माँ तो मन्नै मानै ए सै, बता, को बात सै, चल, तेरे जिसी नहीं जड़्या करै। माँ का दिल ते जीतण ना पाई। मेरे में तो गुण है, माँ तो मन्नै मानै है। अपणा करके खाणा है, ठीक सै। गुण और अवगुण की के बात सै? अपणा काम करूं, रोटी खाऊं और अपणे घर में आराम तै रहूं। अरे पागल कहवावै है। वा तो कहणिया की सोच सै, अपणी जगह तो सही हूँ। तू अपणी जगह ठीक रही रै, बता, कोई ना बूझता आज के टाइम पे, समझ गई? अपणी जगह ठीक रहणा चाहिए, कोई बूझो तो चाहे ना बूझो, अपणी आत्मा में तो न्यू है तू ठीक सै। मेरी तो वैल्यू है, वैल्यू, मेरी सासू की नजरां में, मेरे घर बारी की नजरां में, मेरे ससुरे की नजरां में, पूरे कुणबे की चहेती हूँ मैं तो, एक चहेती लाडली बहू कविता। सुणी, एक चहेती बहू कविता। सुणी ए कोना इसने तो मेरी। एक या इसी है जो मेरी सुणती कोना, ना घर में मेरी सब सुणै है। पड़ी रह, जलगी, बुंदगी होगी सारी। हाय, तेरी चुन्नी समगी हो तो गहरे नागे नै कर दे। जीजी, दर्द ना हो इसतै? या माँ, या जा तो मेरा पेंडा छूट जा। ये दर्द ना हो बरसम के, ला दे इसने। बरसम कोई दर्द ना हो, पर मेरी नेल पेंट खराब हो जाएगी। दूध पीते हैं तेरा कुछ खराब ना होता। ले। ये उस छोटे से, वो छोटे से पड्डे ती काटणी सै मन्नै या। फिर काट ले, तन्नै कौन नाटै है? ये जब आगे ना आओगी, जब मैं तक काटूंगी। ये दोनों काम क्यूकर करूं मैं एकली? गहरे भी मैं लाऊं, करेगी जीजी खराब मेरी नेल पेंट नै। फूक दे इसने, तू चला ले आगे तै। ए, मेरी चप्पल नै दाब दी। तन्नै बेरा लिबर्टी की है। ये मेरे राम है। मैं तो लिबर्टी देखी ए कोना जीजी, माँ का जान की, के बताऊं? चल, चल। इब उसका दर्द हो गया। दर्द ना हो गंडासे का। आए पर काम करण लाग रही रे। तन्नै तो जीजी जीणा हराम कर दिया। मम्मा, आज तो मेरा पेंडा ही छूट जा। वो आ गई तेरी माँ, जा। माँ, ये बताऊंगी दुखी करी जब की। आए, मैं दुखी कर रही हूँ? हाँ। आए, काम तो करना ही पड़ेगा जीजी, दूध पियोगे तो बरसम भी काटनी पड़ेगी, ल्याणी भी पड़ेगी, भैंसां का भी करना। माँ, झोली दे, मैं एक बार जाऊँ बूझूँ के कहवै है। माँ। ये तू आड़े के करण आ रही सै घेर में? बस राइट टाइम पै आई तू। तेरा घेर में के काम? देख, सारी तो बरसम कटवा दी, या थोड़ी ही रह रही सै। गंडासा फेरा, पसीने आगे मेरे। और तो न्यू कही थी, नहा धो के बैठी पाइए, मंदिर में चल लेंगे। मैं तो नहाई थी, मैं तो नेल पेंट भी लगा ली थी, पर मैं के करूँ, उसने सवाई तो कोन्या। मैं बोली, किसने ना सवाई? सुनीता ने। मैं बताऊंगी, मेरी लाडली बहू दुखी कर दी कती, डट जा। आए, तन्नै न्यू कर, मंदिर में जाण की तैयारी कर ले, ते मैं जोत बत्ती धर ले थाली में, पाणी ले ले लोटे में, अर दाणे दूणे घाल ले। चल, मैं या आई। ए चौधरण। ला दे तो मैं आ गई तै। थोड़ी सी तो कट गई, थोड़ी सी और कट जाएगी, वो काटड़े नै गेर दूंगी। के ला दूं? गहरे। आए, चौधरण। तेरे से मन्नै न्यू कद कही थी लियाड़े? हैं? आई माँ, कहण की के जरूरत सै, काम तो करे आए करें। मन्नै तो वा मंदिर में ले जाणी थी। ये गेहूं नहीं कट्टै हैं, लाइट ना आती सारे दिन। अरे एकली धोरै लाइट के मतलब मैं काट दूं, इब एकली क्यूकर गहरे लाऊं, क्यूकर काटूं? वा मंदिर में जाण ती तैयार हो रही थी, तन्नै तैयार होई हवाई अड़ै बाड़ दी, फेर हाथ पां धोणे पड़ेंगे उन्हें। तेरे तक नहीं हो। भाई, यो इतना गहरा तो तन्ने काढ़ना था, यो तेरे तो एकली तो नहीं कटा था, सबके में बराबरी चाहे जागी। फिर माँ, सै भी तो बराबर नहीं। फिर या तेरी बोल सै ना, या तो अच्छी कोन्या। जब तो दुखी पा री सै। साची कह दूं माँ, साची कड़वी लागे सै। जब तो दुखी पा री सै, तू देखती कोन्या। पड़ोस में एक जिसके तो सीत पाणी लिया आया करूं ना, के बापणी ना देवा उस दिन। वा बहू भी न्यू बोली, हाँ काकी, थारी छोटी बहू ने बोलणा कम आवे सै। मैं कहा, जीजी के करूं, मैं भी न्यू भुगत रही हूँ। बोला, बड्डी तो इसी मीठी बोल्या करे थारी, और छोटी ने तो ना तो बोलणा चालणा आवे किसे ते ना ओड़ के मैं। अरे, मन्ने कित घट्टे कर दिए उसके बोलण चालण ने? तो दुनिया जिसी देखेगी उसी तो कहेगी। ये कहनी शर्मा होया करे। मैं भुगत रही हूँ तने, समझ गई? और अड़े का करके घरां चली जाइए, कासन कुसन कट्ठे पाँव मांज लिए, हम जाएंगे सासू बहू मंदिर में। ठीक सै, कर लूंगी। हाँ, आंटी हूँ ना दुकान पर भी ले जाएंगी। ठीक सै, फोन आया था दुकान आली का, सूट आ रहे हैं बढ़िया गर्मी के, छट्टे ओड़ा में तो हम सासू बहू नहीं पहरया करां। अर वाए बात सै, उन्हें तो के बा छोरे की गैल जाणा पड़े सै, के बा क्या मैं बाहर भीतर का काम सै। तन्ने के करू देवान कने, तेरा तो यो खेत क्यार कर गोबर कूड़े का सै। अर पा गया तो कोई थान का ठा भी ले आऊंगी। खींच कर दे पर बाँच नहीं करनी चाहिए, समझ गई? हाँ। ए बेटी, पड़ गया? कोई बात ना, के बात सै? ए, ले मैं दूंगी। कुछ ना होया, बालक सै तू तै, और भगवान ने भी बेरा सै। बालकां तै नाराज ना होया करे भगवान। अच्छा, हाँ, क्यों हंसा सै? के बात होगी? अपसगुन कर दिया ताई यो तै। क्या माँ अपसगुन ना होया? और मेरी बहू धोरे के माँ हो जाता, सबके माँ सगुन ना सगुन हो सै। जला है या माँ? ठीक सै, सब जलन सै बेटी तेरे तै। अड़ोसी पड़ोसी भी जलन लग गए। ले मैं ले लूंगी, ले। बेटी, आ जा। दुनिया न्यूआ चढ़ा सै मेरी बेटी तै, न्यूआ तो घर ने, और न्यूआ अड़ोसी पड़ोसी गाल में भी पैंडा ना छोड़ते। तेरे सवाए माँ कोई देख कर राजी नहीं मने। मैं सूं ना, चल, तू क्या ना खाई, चल बेटी। ले मैं ले लूंगी माँ। ए ना बेटी, फेर पड़ जाएगा, फेर कोई हंसेगी। अच्छा, तने मेरे पे यकीन कोना, इसका मतलब है? ए बेटी दुखी हो जाएगी, ले। ना दुखी कोना मम्मी, इसका बड़ा स्टैंडर्ड बना है। ये तो भी स्टैंडर्ड बना है। इसका बना है ना, बेरा होता तने। चल जब मैं सुथरी लागू ना लेकर चलती। स्टैंडर्ड बना। हाँ। चल, और चढ़न दे दुनिया ने। नुए जड़ाएगी दुनिया ते माँ। ये चल ले, बोल। चल बेटी, चल, आराम से, ध्यान से, ध्यान से। ए माँ, ए ध्यान से, ध्यान से, जीजी, ध्यान से। न्यू टोक लाए जा सै, न्यू के मरा सै। इतनी टोक ना लाया करे। चल बेटी। आजा। आजा, बैठ। ये तो धरया हूँ माँ। धरया। ए बेटी, चाय बना लिया। बात इसी है पर माँ, मेरे दुखे हैं पाँ। क्यों लेगी थी मने इतनी दूर जोत लगाण थी तू मने? बेटी, मंदिर में तो जाया ही ना। ना, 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 मन्ने मत ले जाया कर आगे। मेरे बस का कोन्या पर माँ। अपना तू ए लगाया करिए, जोत जाती है फंड करया कर, मैं ना बड़या करूँ फंडा में। ए बेटी, फंड ना होते, मैं जान के तन्ने ले गई थी। तन्ने ले जाएंगी, भगवान तेरे ते राजी होवेगा, मेरे बेटे की तनख्वाह बधेगी। ना तो उन्हें भी ले जाए, वा भाज के जाए, बखत तो ना का बैठ जाए, फिर उनका ना फालतू पैसा आवे। फिर तू चली जा ना, बेटा तेरा बता तो के दिक्कत मान रही है, तेरे बेटे की तेरा ना लगे के एक मैं मेरे तो दोनों है मेरे से। पर माँ, बात इसी है, मेरे सर में दर्द मत ना कर। एक तो इतनी दूर तो तू गांव में ले आई, ऊपर तो मेरे पाँ दुखा है, मेरे पाँ दाबण की बजाय मेरे सर में और दर्द करन लाग रही है। दाबणे तो चाहिए तने मेरे पाँ, इतनी दूर ठा के लेगी तू मने। बड़ा कर रही है बेफालतू, क्या करनी ले जाके मने कती भी बता दी है। ले, हूँ ना कहूंगी किससे। ए चौधरण। भी न्यू बूझ लिया करें, अक बाहर तै आई सै माँ, चा पीवेगी, पानी पीवेगी। फिर हार का आई सूं, पा दुखा से। फिर मैं तन्ने चाहिए कि नहीं चाहिए, न्यू न्यू बता दे मने। तेरी माँ ने इतना सिखाया नहीं, हैं? सिखा नहीं रखा तेरे तई। असल में संस्कार तो मिलना ना रही। आ क्यूकर सासू नै राजी राख्या करें, क्यूकर घर नै संभाल्या करें, के करूँ तेरा मैं? फिर मैं के चीचरी तोड़ू हूँ माँ तेरे, बना दूंगी चा। इस बोल का कारण तो दुखी सै तू। या बोल सै ना, या ए दुखी कर रही है तने। के बोल दिया माँ मन्ने इसा? आदमियां कै चीचरी लाग्या करें। तेरी माँ कै लागती होंगी, तेरी दादी कै लागती होंगी, तेरी भाण कै लागती होंगी। अरे वे एक और आ रही सै, ओ कैसे मुंह वाली तेरी भाभी, ऊ कै लागती होंगी। माँ, सारा कुणबा रह गया, कोई कसर रह रही हो तो उसने भी कह दे, मेरा बाबू रह गया, उसका नाम तो ना लिया तने। तो कितनी बोला सै, इबे भी न्यू नी चा बना ल्याऊं जाके। तो चली गई, तो न्यू कह कि मेरी बात ना सुनी, पहले चा बनाने चली गई। ये जुबान के कारण दुखी हो रही है तू, या जुबान दुखी कर रही है, और न्यू दुखी रहेगी सारी उम्र। जब सासू की राय में राय मिलाई होती ना, तो दुखी ना पावै, पर क्या ने जवाब देने, जवाब। कित किताब का पन्ना पाट की जा सै मेरा? क्या राय में ना रखती मैं? तने मैं कहण से थी मतलब, कह ली, हळवी हो ली तू कह की ना, ये बना ल्याऊंगी चा, ठीक सै? रस लेगी चा गेल्या, बिस्कुट लेगी? ना पीऊं। तू ए ओज ले और तू ए खा ले, कती ना पीऊं और शाम ताई ना रोटी खाऊं। और फिर आण दे तेरे धणी ने और आण दे मेरे धणी ने। घणा बोलणा आ रहा है ना? छो मत आया कर, मैं ले ल्याऊं हूँ बना के। ना, कती भी ना खा और ना पीऊं। बनाए पछे तो पी लेगी, मन्ने बेरा सै। ना पीऊं। ले, या गई और आइए मेरे पाछा पाछे। कती ना पीऊं। दूध में पत्ती गेर के ले आऊंगी। ना पीऊं, ना पीऊं, ना पीऊं। कॉफी बनाऊंगी, कॉफी बनाऊंगी। अलिया बेकार है। हाँ, बेरा सै ना मन्ने क्यूकर बलवा। के जागी, दूध तो भोंके जागी, नू नी ल्या कर दे दूं। दिए पाछे तो आप पी लेगी। कॉफी बनाऊं, दूध में बनाऊं, फलाण बनाऊं, धक्कड़ बनाऊं। स्वाद लिए जागी, लिया के मजा। ओहो, सारी मांजण ढीली पड़ी है, सीक लकड़ लकड़ बाजै सै। और बड़मा ते न्यू नी ना करड़ी सी बांध दी। इब लगते थारी झाड़ू नी लिकड़ ली है। एक मेरी है, बस, बस। तो के धूलम धूल कर दी तने ते? आए, के बात सै? के बात सै? झाड़ू नी लिकड़ ली थारी इब लग? जीजी, झाड़ू तो लिकड़ ली। फिर के पोचा मारा सै ऊपर के? जीजी, पसंद कोने आई। ना ए जीजी, थारा तो बहुत सुथरी सफाई हो सै, बड्डी बहू थारा, छोटी बहू रखा बहुत सुथरा है। बड्डी तो मैंने कदे देखी कोने बा पत्थर फोड़ती, पर छोटी बहू कति काटे काटे घेर में, मन्ने तो देखी सै काम करती। जिका सहन आवा, उए न बेरा सै, काटे काटे सै, सुए चबोवा सै। मन्ने जाण सै। अच्छा। वो तो बेबे तन्ने बेरा सै, मैं तो गां का गोबर लेण आई थी थोड़ा सा। गां का गोबर? हाँ। के करेगी? ए, अच्छा हुआ, पवित्र हुआ, सब चूल्हा लीपूंगी, अपने घर में हारा लीपूंगी। जीजी, भैंस का दे दूं, काटड़े का दे दूं, कटिया का दे दूं, और तो और झोटे का दे दूं। जीजी, गावड़ी का कोन्या, गावड़ी दी हमने बेच। बेबे, मन्ने तो इनके ना चाहिए। तो बेबे, के बताऊं? हाँ, इन तै लीप दूंगी, तनु वाले मेरा चूल्हा ही बाज लेगा, जंगा छोड़ कने। और जीजी, बात सुन, के कहती, बड्डी काम ना करती, बड्डी बहुत काम करे सै मेरी। अच्छा, और छोटी, छोटी मेरा घा करे सै, घा। जीजी, काटे से ते बड्डी ए काटे सै, और छोटी उड़ा उड़ा काम करया करे, वो भी इतनी वार ते, जितनी वार ते कोई देखता हो। ए, क्यों घणी बोला सै तू? वो कहता बड्डी के तो बोल में भी सड़ास कोन्या। ठीक सै, खामखा की लाग रही बड़ाई ठोकण। सारे भीतर के बाहर के कामां में तो छोटी ने देखा सै। अरे मन्ने वो थारा जुलूस भी देखा था, वो गाल में लोटा पड़या था। वा तो चालती चालती भी पड़ जाए, इसी छिल्ली सै। अर बोल में टाड़ टाड़ बोला है तने। जीजी, बहू के बारे में कुछ नहीं सुनूंगी, बड्डी के बारे में देखी। क्यों कबूतर वाली आँख मीच रही सै? बड्डी के बारे में ना सुनूंगी, अपनी लखण दे देना जो देना चाहिए। इतनी मच रही सै, म्हारी तो खुल रही सै, म्हारी तो बेली आली सै, 24 घंटे खुली रह है। चौगरदे की बेरा रह बेबे, गाम शीशा हो है। घर के ना बेरा पाटा करे, बाहर के ना बेरा पाट जाया करे। ये वैसे बहुत होली जीजी, असली बात सही आ जाए, वा कितना है धंधा पीटो मेरा, वा पसंद कोन्या। अच्छा। छोटी पसंद कोन्या? हाँ, कोन्या। आई इतनी काम ले, इतनी सुथरी बोले, ताई राम राम, आवर जावे, इतनी मुंह सुक्का बोल, राम राम बोल कभी उसका। अर इतनी कामल बहू आई सा, सफाई तो देखे घेर में कति मोती से पो रखे कामां के। आज फिर भी पसंद कोन्या। जीजी, मेरै बड्डी बहू पसंद सै, वा चाहे काम करो ए मन्ना, क्यां का हाथ मन्ना लाओ, मैं मन्नै चमकती दिखे जाओ। कितै लेके जाऊं ना बाहर, इतनी बड़ाई हो जा सै, बहुत सुथरी बहू है तेरे तै, बहुत सुथरी बहू। और जब उसनै ले जा ना मैं, छोटी नै, कोई भी न्यू ना कह, सुथरी सुथरियां में गिनती भी ना करें। जीजी, डूमा का घर बड़ाइयां में जा, तेरी गैल तो वो काम, तन्नै तो बड़ाई बड़ाई चाहिए, तन्नै काम ना चाहिए ना, तन्नै संस्कार चाहिए। मेरे के छोटी पसंद थी, वो रिश्तेदारां नै, मेरे नंदोइया नै धनताना कर कर संस्कारी संस्कारी जब ब्याह दी ना, मेरे तो कदे तो पसंद कोनी है। पछतावेगी तू, इब तक वाए बात आ जाए, मेरे आगे तू ऊपर ना आण देवे। सुंदरता रूप रोवै अर करम खावै, समझ गई? सुंदरता नै कोई ना देखे करे, को दिन की होया करे बेबे, सारी उम्र तो संस्कार चाल्या करे। जीजी ठीक सै, तन्नै गोबर ले जाणा क्यां का? ना, मन्नै तो जीजी ये झोटे हाथियां का तो ले जाणा कोना, मन्नै तो गां का चाहिए था। तो गां का और किसा का टोह ले जीजी। अर म्हारी बहुआं की मन्नै बेरा सै। ए भाई, रो इतना बेरा है तो कोन्या। ए, ठीक सै, जा तू। इसतै फालतू नहीं सुन सकती मैं मेरी बड्डी बहू की। पछतावेगी और फिर आओगी एक दिन मेरे धोरै। ए जीजी, तू जा ना। हाँ, देख लिए। और फिर मैं तन्नै कति गले ना लाऊं। ए जा। ए जा सूं, फालतू कोन्या। जग ले। मैं नहीं सुन सकती जीजी बड्डी बहू की बुराई। इतना सुथरा तन्नै गाम में नहीं पावै कोई बालक। गाम गाल की लुगाई जब बैठ के न्यू गिनती करया करे ना, ये सुथरी बहू किस किस कै सै, एक फलाणा कै, एक धकड़िया कै, एक मकड़िया कै। म्हारी बड्डी बहू का सबतै पहला नाम आया करे। आई सै। बालक भी जब पेन सोफा की इसी तिसी कर दे हैं। कुण बालक कर दे हैं? के कहणा चाहवै है तू? मेरे बालक कर रहे हैं? ये बालक तेरे हो, मेरे हो, बालक किसे के होए चाहे। ना, तन्नै मैं बहुत दिन तै देखूं हूँ, तू बहुत उफणी उफणी रह मेरे ऊपर, ठीक सै? मन्नै तन्नै कद सींग मार दी? मेरे बड्डे बालक सैं, तेरा छोटा बालक, तेरा बत्ती उधमस्ता रहा है, समझ गई? ये तो मन्नै नाम तो धरया ही कोना, मन्नै तो न्यू कही है बालक उधमस्तार दे हैं, मन्नै तो न्यू ना कही फलाणा तारा है, धकड़ा तारा है। मैं तेरे मन की बात पढ़ गई, तू जो कहणा चाहवै थी। फिर के हो गया, जब नाम ले दिया तो के दिक्कत सै? क्यों ले दिया जीजी? अपने गुए नै संभाल ले तू, मेरे बालकां का नाम ले, मेरे तो बड़े बड़े हो रहे हैं। फिर बड्डे बैठते कोना सोफा पर? बैठे हैं तो फिर इन्हें। तू ही बैठी जब भी सलवट पड़ गई, और तू तो ठीक भी ना करके जाए। अच्छा, अच्छा, तू न्यू कहणा चाहो, ये सोफे मेरे सैं, मैं ल्याई थी, इन पर कोई मत बैठो। हैं? ए, तू तो क्यों बहुत उल्टी स्याणी पड़ै सै, के खा रही है आज तू? लड़न की जी मारी के तेरे? क्यों, मैं क्यों लड़ूंगी? लड़ै मेरे दुश्मन, लड़ाका मान रही है तू मन्नै। लड़ाका तो तू सै, जो मन्नै बसण भी ना देती, लड़े जा सारे उस गेल्या निरभाग सी। मैं तो किहे नै कुछ ना कहती, ना तो तन्नै कहती, ना माँ नै कहती। कह क्यों कर सकै है तू मन्नै? मन्नै तू कह, मन्नै घर में कोई कुछ नहीं कह सकता, सारे दब्बा है, एक तन्नै छोड़ के। क्यों दबूं जीजी? काम करूं, अपने हिसाब तै रहूं, क्यों दबूं मैं? अर तेरे तै फालतू करूं कुछ ना कुछ, बराबर की बेबे, क्यों दबूं तेरे तै मैं? दबेगी, दबा क्यों ना गी? बड्डी सूं, नाते में जठाणी सूं, और जठाणी तै सुण ले, कान कायदा करया करें, इतनी ना बोल्या कर, जो तेरी तर तर जबान चालै सै। जीजी, कान कायदे की जगह कान कायदा भी करूं हूं, सब किमे करूं हूं, अपने हिसाब तै मैं बिल्कुल ठीक करूं हूं, मैं क्यों दबूं? माँ की तो न्यू सुणनी पड़े भाई, सासू है, तू तो बराबर की है जीजी। राजी रहेंगे तो ठीक सै, ना अपने न्यारे कासन कर लेंगे, इतना ही है दरानी जिठानी का तै। इसे संस्कार लेकर इसे इसके घर के निरभाग सैं। हैं, के इसकी माँ नै इसतै गुण दिए, के इसतै लक्षण दिया, इन तै न्यूए सूझ कोन्या, अपनी तै बड्डी तै क्यूकर बात करया करे, 1% भी बोलण का ना मेरा। गोबर भर रहा दिमाग में, गोबर है। जीजी, ना बोलण का बेरा सै तो तू न्यारे घर में रह ले, मैं न्यारे में रह लूं, बात खत्म। ना तो मैं तन्नै दिखूं, ना तन्नै कहण की जरूरत पड़े। ओहो, तो तू न्यारी होण की मारी बकवास आ रही, न्यारी होण की मारी बकवास आ रही है। जीजी, क्यों बिना काम डग्गे मारै सै? तू कब आवै है जब कहूं हूं मैं तै, ना तो मैं तो कदे न्यारा वर्ड मन्नै ना बोल्या, समझ गई? अरे सुण, काल की होती आज हो जा, मन्नै के मतलब है? अच्छा, तेरी भूंडी शकल देखण तै पैंडा छुटैगा। ये जब हो जाए ना, मैं भी राजी हूँ। के दिक्कत सै? दो भाई होंगे तो न्यारे होंगे, न्यारे हो के गाम बस रहा है। तू राजी है तो मैं डबल राजी हूँ, आण दे माँ नै, बेशक हो ले न्यारी। ठीक सै, के तो इस घर में रह के मेरी मानेगी, मेरी इज्जत करेगी और आगे तक काम करेगी मेरे सारे, और ना तो मैं तेरी गेल कती भी ना रहूं। जीजी, मैं बांदी कोन्या, बेशक न्यारी हो ले, बांट ले कासन। जा अपना काम कर, चल, इब ना सुहावै तू मन्नै कती भी, माँ तै कह दूंगी मैं अपने आप। आई है, न्यारी कासन बांट ले बेशक। आई सै। ल्याई के थी घर तै, चार कासन ल्याई थी, बांट ले बेशक। मैं तो इतना बड्डा क्या कासन ल्याई थी, संदूक ठाडा भर के ल्याई थी मैं। अर तू 11 कासण लेके आई थी, ले जा अपणा नै। आण दे माँ नै, सारी बताऊंगी तेरी एक एक। सोफे की भी मरोड़ तै खावै सै। इन्नै मैं ए राखूंगी, खाण ना दूं कदी भी। अर पराणे ढूंढ दूंगी तनै, नए में तो मैं ए रहूंगी। सुणे, तीन गमले हैं ये, जिसमें यो घिया की बेल है ना, यो तो मेरा सै, अर तरला मेरा सै, फुट्या ऊपरला तेरा सै। जीजी, तीनां का बंटवारा न्यू क्यूकर करया तन्नै? दो, एक तन्नै ले लिया अर एक मन्नै दे दिया। एक माँ कोन्या मेरे कान्या, माँ भी तो मेरे कान्या हुई, और तेरे जिसी धोरै थोड़ा ना माँ जागी। वा आगी माँ, माँ तै पूछ ले। कड़ै जा रही थी माँ? ये क्या होया? किते उठण बैठण भी ना जा के इब? सब के कर रही सो तम? सब के मैं बट गया, तू बटणी रह रही सै। बट गया? हाँ। क्या मैं बट गया? क्यां तै बट गया? न्यारे होगे माँ। सुण ले। किन्नै करे? अपणा आप होगे माँ, दो भाई होंगे तो न्यारे तो होएंगे। तेरी बहू नू कह सै, मेरे अंडर में मेरी माँ नै अर मेरी ठोकरां में रह तो माँ मैं तो ना रहूं। गलती करती हो तो रहूं, अपणे हिसाब तै काम करण लाग रही, क्यों रहूं ए मैं? फिर न्यारे होते हाणा बड्डे ठेरे की जरूरत नहीं पड़या करे के? माँ, बड्डी ठेरी मैं थी, मैं जेठाणी कोन्या इसकी, मैं बड्डी ए तो सूं। अर फेर या मान्नै नहीं के फायदा के भरी गेल रहे का। सोफे का या नोरा दिखावै, सब बाळकां का पै नया गुआ का मेरे बाळकां नै, या कमे कमे कहवै, या मेरे पीहर सार के नै गाळ बकी जा माँ। फेर इब के रह रहा सै, होए ली माँ, तू रह रही क्यों लड़ो सो? माँ के रह रही सै, माँ तो मेरे में रहेगी, माँ का के न्यारा करना है? बेबे, मर्जी पूछणी अच्छी बात हो है माँ, सब क्यां का बंटवारा हो गया। बाबू होता तो न्यू होता, एक में माँ रह जाएगी अर एक में बाबू रह जाएगा। इब तू दोयां बिचाळै एक सै, इब तू अपणी मर्जी बता। ये नै दो गमले ले लिए अक माँ मेरे में जाओगी, माँ वा तो मन्नै भी बेरा है, तेरी मेरी इसमें तू जाओगी, पर तेरे मुंह तै तो सुणना बढ़िया सै ना। माँ तो कुछ मत कह, कह दी तो कह दी, जो मन्नै कह दी वा ए पत्थर की लकीर सै। ए डट तू बेटी, डट्या करो। ठीक सै, मैं तो अपणा गमला ठा ले जाऊंगी, ऊपरला लेणा के मन्नै? हाँ, यो फुट्या उड़ै। गमला? माँ, एक गमला तेरे नाम का है, एक मेरे नाम का, एक इसके नाम का। हमने सारी चीज उसे में जावेगा यो गमला। सारी चीज बांट ली माँ, तू रह रही सै। जिमे मैं जाऊंगी, वा दो लेगी गमले। हाँ। अच्छा, तो तम जीजी एक काम करो, बहू, ये दो गमले तू ले ले। मैं? हाँ बेटी। माँ? हाँ। क्यों? माँ, मेरे में जाओगी? ए माँ, जचती सी तो कोन्या मेरे तै। ए, घणी मत बोल तू। बेटी, जच्चै तो मेरे भी घाट ए सै, अक मैं तेरे में जाऊंगी। सारी उम्र गई मन्नै तेरे में बुराई काढते काढते, पर बेटी, तेरे में बुराई सै कोन्या। माँ? हाँ। मेरे में है। सुथरी सै, तू बहुत सुथरी, तू मन्नै आज भी सुथरी लागै है, पर बेटी, तू काम की कोन्या। न्यू क्यों कह है माँ? तू बेटी मेरा तो जब करेगी, तू अपणा ए ना कर सकती। तो जब मैं तो कहूँ माँ, मैं तो तेरे भरोसे पे न्यारी हुई थी, मेरा काम कौन करेगा माँ? ना बेटी, मैं तो होऊंगी बहू में, छोटी में। बेटी, काल नै खाट में भी घलूंगी मैं, मैं बूढ़ी होण लाग रही हूँ दिन प दिन। तो बेबे, तू तो मेरी आस करेगी, मैं तेरी आस करूंगी, दोनों सासू बहू भूखी मरांगे। माँ धोखा देगी। धोखा नहीं दिया बहू कती, न्यू नहीं कह देगी। सारी उम्र तेरी पैरवी में रही हूँ, अर या बेचारी राखी सै। देख बेबे, ईब सै आखिरी टेम मेरा, न्यू मान ले, उसमें मन्नै समझणी पड़ेगी। अर बेबे, रूप रोवै अर करम खावै, या बात तो हो सै। सुथरी भतेरी तू अपणी जगह, पर बेबे तेरे करम किसे दिन के कोन्या। कर दिया, काला जादू कर दिया तन्नै माँ पे। अर ना मेरा कै साल हो गया था, इन्नै तेरी कदे मेर नी थी। माँ, ठा ले चालां अपणे गमले। ले चाल जीजी। ले तो माँ। यो बे मन्नै गलत बंटवारा करया कि मन्नै सही बंटवारा करया? बात या होया करे ना, रूप रोवै अर करम खावै। रूप हो है कोए दिन का, कोए दिन सुहाया करे वो, ठीक है? और काम और कर्म हो है बेबे सारी उम्र का। सही बात है ना? इब तम बताइयो, सही है गलत सै म्हारी सासू की बात। और कमेंट कर दियो जीजी, लाइक कर दियो और ज्यादा तै ज्यादा शेयर करया करो बेबे, जबे म्हारा हौसला बढ़ै। बाकी तम खूब करो हो, उस बात खातर थारा धन्यवाद। और जोटा मारो थोड़ा। और भी करो बेबे। एक जणी 10 शेयर। ठीक है। 20 कर दे तो क्या दिक्कत सै जीजी? राम राम बेबे सा, ना फिर दुखी हो जाएंगी। अच्छा। रिश्तेदार भी दुखी हो जाएंगे। एक 10 कर दिया। राम राम। ठीक है, राम राम।